सतगुरुदेव महाराज की जय। ओम, ओम। श्री राधे। दिन ढलिया पेइयां ਤਰਕਾਲਾਂ, ਟੁਰ ਪਏ ਲੋਗ ਘਰਾਂ ਨੂੰ। ਹੁਣ ਅੰਬਲਾ ਨਹੀਂ ਮੁੜ ਕੇ ਆਉਣਾ, ਲੈ ਗਈ ਮੌਤ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ। ਹੁਣ ਅੰਬਲਾ ਨਹੀਂ ਮੁੜ ਕੇ ਆਉਣਾ, ਲੈ ਗਈ ਮੌਤ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ। ਦਿਨ ਢਲਿਆ ਪਈਆਂ ਤਰਕਾਲਾਂ, ਟੁਰ ਪਏ ਲੋਗ ਘਰਾਂ ਨੂੰ। ਹੁਣ ਅੰਬਲਾ ਨਹੀਂ ਮੁੜ ਕੇ ਆਉਣਾ, ਲੈ ਗਈ ਮੌਤ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ। ਹੁਣ ਅੰਬਲਾ ਨਹੀਂ ਮੁੜ ਕੇ ਆਉਣਾ, ਲੈ ਗਈ ਮੌਤ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ। ਬਾਗਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਇਲ ਬੋਲੇ, ਗੀਤ ਖੁਸ਼ੀ ਦੇ ਗਾਵੇ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਭਾਗੀਂ ਰੋਣਾ ਲਿਖਿਆ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਨਾ ਹਸਾਵੇ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਭਾਗੀਂ ਰੋਣਾ ਲਿਖਿਆ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਨਾ ਹਸਾਵੇ। ਦਿਨ ਢਲਿਆ ਪਈਆਂ ਤਰਕਾਲਾਂ, ਟੁਰ ਪਏ ਲੋਕ ਘਰਾਂ ਨੂੰ। ਹੁਣ ਅੰਬਲਾ ਨਹੀਂ ਮੁੜ ਕੇ ਆਉਣਾ, ਲੈ ਗਈ ਮੌਤ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ। ਹੁਣ ਅੰਬਲਾ ਨਹੀਂ। ਬੂਟਾ ਲਾਣਾ ਭਰ ਭਰ ਮਸ਼ਕੀਆਂ ਦੇਵੇ। ਮਾਲਕ ਦਾ ਕੰਮ ਫਲ ਹੈ ਦੇਣਾ, ਦੇਵੇ ਨਾ ਹੋ ਦੇਵੇ। ਮਾਲਕ ਦਾ ਕੰਮ ਫਲ ਹੈ ਦੇਣਾ, ਦੇਵੇ ਨਾ ਹੋ ਦੇਵੇ। ਦਿਨ ਢਲਿਆ ਪਈਆਂ ਤਰਕਾਲਾਂ, ਟੁਰ ਪਏ ਲੋਕ ਘਰਾਂ ਨੂੰ। ਹੁਣ ਅੰਬਲਾ ਨਹੀਂ ਮੁੜ ਕੇ ਆਉਣਾ, ਲੈ ਗਈ ਮੌਤ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ। ਹੁਣ ਅੰਬਲਾ ਨਹੀਂ ਮੁੜ ਕੇ ਆਉਣਾ, ਲੈ ਗਈ ਮੌਤ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ। ਬਾਗਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਨਾਗਣ ਬੋਲੇ, ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ, ਮੈਨੂੰ। जांदेआ राहिया बच के लंघना, दस लावांगी तैनूं। जांदेआ राहिया बच के लंघना, दस लावांगी तैनूं। दिन ढलिया पेइयां तरकालां, टुर पे लोक घरां नूं। हुण बला नहीं मुड़ के औना, लै गई मौत जिन्हां नूं। हुण बला नहीं मुड़ के औना, लै गई मौत जिन्हां नूं। बागां दे विच कोयल बोले, गीत खुशी दे गावे, जिन्हां दे भागें रोना लिखिया, उन्हां नूं कोई ना हसावे। जिन्हां दे भागें रोना लिखिया, उन्हां नूं कोई ना हसावे। तो अज किस वास्ते एह सत्संग कीता जा रहा है? अज तों साल पहले एह देवी दा इस संसार कन्नै नाता टुटी गेआ। कोई ऐसा सत्संग नहीं जेहड़ा एह नहीं सुनदी, हर इक सत्संग सुनदी। लेकिन मैं गा दा हा कि नागन आखदे मौत गी, संसार आखदे सुभाऽ गी। पता नहीं नागन ने कुसी डंग मारी। हर सत्संग देवी सुनदी ही, कोई नहीं खिलांदा। पर लास्ट समें उसी बेचारी गी ऐसी बमारी लग्गी, जेह्दे कन्नै उसी संसार छोड़ने पेआ। और मरदे मरदे भी बेचारी आखी कि गुरु महाराज दा सत्संग सनाया। मरदे मरदे भी आखी कि गुरु महाराज दा कीर्तन करायो, सत्संग करायो। मरदे मरदे छोड़ो कि मरदे मरदे भी बेचारी दक्षिणा गुरु लेई देइयै भेजी कि 100-200 रुपया मेरे गुरु गी मत्था टेकी ओड़ेओ। किन्नी पवित्र आत्मा। नेईं ते इन्ने बच्चें गी एह्कड़ा इ'यै लेह् ख्याल होंदे। तो उसदी आत्मा दी शांति लेई, ओह्दी सदगति लेई, आओ परमात्मा अग्गें प्रार्थना करचै कि हे परम पिता परमात्मा, हर रूह दा मालक तूं, तेरे बगैरा पत्ता नहीं, ते तेरे हुक्म बगैरा रूह अग्गें पिच्छें होई भी नहीं सकदी। तेरे हुक्म कन्नै रूह आत्मा संसार च आवा दी ऐ, तेरे गै हुक्म कन्नै संसार चों जा दी ऐ। तेरी गै मर्जी कन्नै जित्थै तूं आत्मा रक्खना चाह्न्ना उत्थै रौंह्दी ऐ। कुसा दी मर्जी नहीं चलदी सुआ तेरे। आओ उस मालक अग्गें प्रार्थना करचै, सतगुरु अग्गें कि हे सतगुरु, हे शहंशाह, इस रूह गी, इस आत्मा गी अपने चरणें दे विच स्थान देआं। जि'यां ओह् इत्थै सत्संग सुनदी ही, इ'यां गै ओह्दे लेई अग्गें दरबार सज्जे दा होऐ सत्संग दा। अग्गें बी जित्थै सत्संगी रूहां बैठी दियां होन, उं'दे बिच जाइयै ओह् शामल होऐ। उत्थै बी परमात्मा दा गुणगान सुने, परमात्मा दी लीला। अस ते प्रार्थना करी सकने आं, पर प्रार्थना च बड़ी शक्ति होंदी। मिगी ते अजें बी ओह् सत्संग च गै बैठी दी लब्भा दी, क्योंकि कोई सत्संग खंजांदी नहीं ऐ। बच्ची ही, पर उसी लगन, गुरु गुरु करदे मरी, गुरु गुरु करदे मरी। नहीं ते लोक हाय हाय करियै मरदे न और रोंदे रोंदे मरदे न। और जेह्ड़ा रोंदे रोंदे मरदा ऐ, हाय हाय करियै मरदा, ओह् नरका गी जंदा ऐ। और जेह्ड़ा गुरु गुरु करियै मरे, तूं तूं करियै मरे, राम राम करियै मरे, ओह्दे लेई अग्गें बी इ'यै ले सत्संग दे दरबार लग्गे दे होंदे न। पक्की गल्ल ऐ, एह् ते गरुड़ पुराण च बी दस्सी। गुरु गुरु करियै मरो, राम राम करियै मरो, हाय हाय करियै नहीं मरो। रोंदे नहीं जाना, ना रोंदे जाना ते ना हाय हाय करियै जाना। जाना बी है, पर जिसलै जाना, जंदे होई बी उत्सव होवे राम नाम दा, परमात्मा दे कीर्तन सुनदे सुनदे मरना, परमात्मा दे सत्संग दा ध्यान करदे करदे मरना। जि'यां तुकाराम गे ते सत्संग होंदे होंदे सिद्धा बैकुंठ च चली गे। मीरा सत्संग सुनदी सुनदी गेई। मरना कोई माड़ी गल्ल नहीं, मत सोचेओ माड़ी। मरना ते संतें उत्सव मन्ने दा। मरना ते संतें लेई इक बड़ा बड्डा उत्सव ऐ। कोई माड़ी गल्ल नहीं मरना ऐ, उत्सव ऐ। पर उत्सव उ'नें लोकें लेई जि'नें नेकियां कीती दियां, अच्छे कर्म कीते दे, मालक दा भजन कीते दा। जि'नें नेईं कीते दा, उं'दे लेई मरना बी इक नरक ऐ। पर संतें लेई, मेरे लेई परम आनंद, मेरे लेई परम आनंद, परम आनंद। मरना उ'नें लोकें गी डरांदा ऐ जि'नें पाप कीते दे न। मरना उ'नेंगी डरांदा ऐ जि'नें त्यारी नहीं कीती दी। बस तू सत्संग दा ध्यान करदे करदे मर, तू भगवान दा ध्यान करदे करदे मर, जि'यां देवी मरी, गुरु गुरु करदे मरी, लास्ट टाइम राम राम करदे मरी। मरदे मरदे बी जेह्ड़ा गुरु दे अग्गें दक्षिणा मत्था टेकियै गेई, ते फिर एह्दे कोलू बड्डा मरना अच्छा केह् ऐ? अज्ज ओह्दी आत्मा दी शांति लेई असें उस अकाल पुरख परमात्मा अग्गें प्रार्थना करनी। परमात्मा मासा बी साढ़े कोलू दूर नहीं ऐ। परमात्मा भजन करने आह्ले दे बिल्कुल नेड़े होंदा, अंग संग। तुस दूर हो, लेकिन ओह् दूर नहीं ऐ। और परमात्मा हर घड़ी अपने भगत दे सामने केईं रूप बदली बदली आंदा, केईं रूप बदली बदली आंदा। भगत उसी पहचानी लैंदा, ओह् भगतें गी पहचानी लैंदा। इक दिन भजन करी करी, करी करी, करी करी बंदा ओह्दा रूप बनी जंदा। ओह्दे विच गै जाइयै इक में कोई भजन च इन्नी शक्ति ऐ महाराज। रब रब करदे, रब रब करदे, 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 करदे बंदा ओह्दे बिच बिल्कुल इक होई जंदा, और रौंह्दा ही नहीं बंदा। तां गै कबीर ने आखे दा ना, "जब मैं था तब तू नहीं, अब तू है तो मैं नहीं।" ते गुरु नानक ने भी जिसले दिक्खेआ, तेरा, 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 तेरा करदे सारा सौदा गै लटाई गेआ। बड़ा मजा आंदा। भजन करने आह्ले गी इन्ना मजा आंदा, इन्ना मजा आंदा, ओह्दा मरना रौंह्दा गै नेईं, मरना मुक्की जंदा। बुल्ले शाह ने आखेआ, "बुल्ले शाह असां मरना नहीं, मर जाएगा कोई और नी। सतगुरु साडे वल मुखड़ा।" बुल्ले शाह गी जिसले गुरु मिलेआ, सतगुरु मिलेआ, बुल्ला शाह आखा दा मरना ही नहीं रेहा। गुरु कट्टी ओड़दा मरना बंदे दा। गुरु च इन्नी पावर ऐ कि ओह् मरना गै समाप्त करी ओड़दा बंदे दा। जे गुरु कुसै गी समझ आई जाए ते ओह्दा मरना रौंह्दा गै नेईं। ना ओह् जमदा ते ना ओह् मरदा। अजूनी सैभं निर्वैर। बुल्ले शाह असां मरना नहीं। एह् ते कीड़े मकोड़े दी जोनी ऐ जेह्ड़ी भजन दे बगैरा निकला दी ऐ। जेह्ड़ी नाम दे बगैरा अस दिन कड्ढा दे आं, एह् दिन निं ऐ, एह् ते स्यापे न, एह् ते फाह्। असली दिन न सतगुरु दा प्यार, सतगुरु दी याद। सतगुरु दी याद विच जेह्ड़े दिन लंघदे न महाराज जी, ओह् दिन स्वर्ग भी उं'दे बराबर नहीं करी सकदा। उ'नें दिनें स्वर्ग भी उ'नें दिनें दी बराबरी नहीं करी सकदा। स्वर्ग भी ओह्दे अग्गें तुच्छ ऐ। संतें अनुभव कीते दा। साडे वल मुखड़ा मोड़ नी प्यारेआ, साडे वल मुखड़ा मोड़ नी। सतगुरु साडे वल मुखड़ा मोड़, साडे वल मुखड़ा मोड़ नी प्यारेआ, साडे वल मुखड़ा मोड़ नी। सतगुरु साडे वल मुखड़ा मोड़। आपे पाइयां कूंडियां तों, आपे खिचना डोर नी। जेह्ड़ा बंदा सतगुरु दी याद विच मरदा ऐ, राम राम आखदा मरदा ऐ, उसी जमदूतें गी ओह् लभदा गै नेईं। जमदूतें दी ओह्दे उप्पर नजर गै नेईं पौंदी। जमदूत अन्ने होई जंदे उसी, ओह् रूह लभदी नेईं। जमदूतें लभदे पापी लोक, बस। आपे पाइयां कूंडियां तों, आपे खिचदा डोर नी। सतगुरु साडे वल मुखड़ा मोड़। साडे वल मुखड़ा मोड़ नी प्यारेआ, साडे वल मुखड़ा मोड़ नी। सतगुरु साडे वल मुखड़ा मोड़। जे माए तैनूं खेड़े प्यारे, डोली फादे कोई होर नी। सतगुरु साडे वल मुखड़ा मोड़। जे माए तैनूं खेड़े प्यारे, डोली फादे कोई होर नी। सतगुरु साडे वल मुखड़ा मोड़। साडे वल मुखड़ा मोड़ नी प्यारिया, साडे वल मुखड़ा मोड़ नी। सतगुरु साडे वल मुखड़ा मोड़। बुल्ले शाह असां मरना नहीं, मर जाएगा कोई होर नी। सतगुरु साडे वल मुखड़ा मोड़। जीवात्मा नहीं मरदी, मरदा शरीर। ते शरीर दा रिश्ता इस मिट्टी कन्नै, क्योंकि मिट्टी दा बने दा ऐ। जीवात्मा दा रिश्ता ऐ परमात्मा कन्नै। जे परमात्मा नहीं मरदा ते जीवात्मा भी नहीं मरदी। ते जीवात्मा दा कोई रूप नहीं ऐ, जीवात्मा इक जोत ऐ। मन तू जोत स्वरूप है, अपना मूल पहचान। बस जेड़े इस शरीर दे विच साह रौंदे रौंदे अपने मूल गी पहचानी लैंदे, अपने सतगुरु गी पहचानी लैंदे, अपने परमात्मा गी पहचानी लैंदे, ओह् मरदे भी नहीं ते जमदे भी नहीं। उस परमात्मा दे विच जाइयै इकमिक होई जंदे। जियां इत्थे सत्संग च बैठे दे, इयां अग्गे भी सत्संग मिलदा होना। उंदे लेई कोई कष्ट नहीं ऐ, उंदे लेई कोई दुख नहीं ऐ। दुख उसले बनदा ऐ जिसले अस उस परमात्मा गी भुल्ली जन्ने आं। फिर सारियां घड़ियां दुक्खा दियां बनी जंदियां। दुख परमात्मा गी भुल्लना। सब तों बड्डी सोचने आह्ली ओह् घड़ी ऐ जिस घड़ी बंदा रब्ब गी भुलदा ऐ। तो मैं सना दा हा कि जीवात्मा परमात्मा दी अंश ऐ और जीवात्मा दा कोई रूप नहीं ऐ। जे रूप हुंदा, जिसले इस शरीर चों निकलदी ऐ ते कुसै लभदी थोड़ी ऐ, ओह् शरीर मरी जंदा ऐ। ओह् जंदी कुसै ने दिक्खी? जां कुसै ने अपने शरीर दे अंदर उसी दिक्खेआ? ना ओह् जंदी दिक्खी। राजे परीक्षित दे मुड़े ने आखेआ, "मैं अपने पिता गी मरना नहीं देना।" राजे हे, चक्रवर्ती राजे हे। "मेरे पिता ने सप्प लड़ियै मरना, मैं मरना नहीं देना।" कुसै ने पुच्छेआ, "तू केह् करगा?" आखदा, "मैं इन्नी सिक्योरिटी लाई होई, इन्नी फौज लाई होई। सप्प ते बड़ा बड्डा हुंदा, ते कीड़ी भी उत्थे नहीं पुज्जग जित्थे मेरा पिता बैठे दा ऐ। हवा भी नहीं उसी स्पर्श करग। मौत कुद्धरें आए, मौत कुद्धरें आए।" जियां परमात्मा हर जगह, इयां मौत भी हर जगह। एह्दे कोलू बची नहीं सकदा, कोई नहीं बची गेआ। बड़ियां फौजां लाई ओड़ियां, बड़े बंदोबस्त करी ओड़े। और राजा परीक्षित अक्खां बंद करियै सत्संग च बैठे दा ऐ, उस कृष्ण गी याद करा दा, राम गी याद करा दा। मौत लेई गेई, पर उसी कोई कश्ट नहीं होया। उसी ना जाने दा कश्ट होया, ना सप्प लड़ने दा कश्ट होया, ना उसी मरने दा डर होया, क्योंकि उन्हें परमात्मा दी शरण लेई लेई, गुरु दी शरण लेई लेई। और जेड़ा गुरु दी शरण लेई लैंदा, सतगुरु दी शरण च बैठे दा हा, उसदी मौत ने कक्ख नहीं कीता, सिर्फ स्पर्श कीता उसी, पर कश्ट नहीं होया। इ'यां गै इस शरीर विच बल्ब बुज्झी जंदा ते न्हेरा होई जंदा। आत्मा इक बल्ब, जोत ऐ। जिसलै बुज्झी जंदी, इस शरीर दा दुआनी मुल्ल नहीं रौंह्दा। लोक इक रात नहीं उस शरीर गी रखदे, जिन्ना मर्जी सोहना हो, मुश्क छोड़ी जंदा शरीर। जिन्ना मर्जी पैसे आह्ला होवे, लोक इक रात नहीं रखदे। क्यों नहीं रखदे? कि ओह्दे विच जोत बुज्झी। ओह् जोत गै परमात्मा दी अंश ऐ। बस उस जोत कन्नै जिसलै तुस मिलिये, फिर तुसें इस शरीर कन्नै भी कोई ममता नहीं रौह्नी। ते जिसलै शरीर कन्नै ममता नहीं रेही, ते फिर मरना ते खत्म गै होई, जम्मना खत्म। फिर ओह् इस शरीर दा साक्षी बनी जंदा, गुआही बनी जंदा। ओह् सब कुछ दिखदा फिर कि मेरा शरीर केह् करा दा, ओह् दिक्खने आह्ला बनी जंदा। जि'यां परमात्मा दिक्खा दा नी सारें गी, मना करा दा कि तू कैह्ली पाप करा दा, हानी मना करदा। ते ओह् शाबाशी बी नहीं दिंदा भी तू बड़ा शैल कम्म कीता ऐ, पर कर्में दा फल ओह् आपूं दिंदा। कर्म बंदा करदा, फल ओह् दिंदा। इ'यां गै आत्मा बी इस शरीर दी साक्षी बनी जंदी, गुआही बनी जंदी। फिर इस शरीर द्वारा माड़ा कर्म होंदा गै नहीं, जिसलै बंदे गी अपना पता लग्गी जाए। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी। सारे बोलो। मेरे अंदर इस आत्मा लेई जेह्दे लेई तुस आए दे ओ। अज्ज ते सत्संग इस आत्मा दी शांति लेई। मेरे कोल एह्दे दसमें पर नहीं पुज्जन होया, पर अज्ज मैं स्पैशल आया। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु मेरे अंदर हनेरा। एह् देवी जिसलै गेई, गुरु गुरु करियै गेई, राम राम करदे गेई, क्योंकि एह्दे अंदर लो ही। जेह्दे अंदर न्हेरा होंदा, हाय हाय करियै जंदा। जेह्दे अंदर लो ऐ, ओह् राम राम करदे जंदा। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां, अक्खां ते मेरियां कम्म नहीं करदियां। अक्खां ते मेरियां कम्म नहीं करदियां, अक्खां ते मेरियां कम्म नहीं करदियां। दर्शन करना तेरा, मेरे अंदर हनेरा। दर्शन करना तेरा, मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। दर्शन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। कन्न ते मेरे कम्म नहीं करदे, कन्न ते मेरे कम्म नहीं करदे, कन्न ते मेरे कम्म नहीं करदे, कन्न ते मेरे कम्म नहीं करदे। उसलै आखना मेरे कन्न कम्म नहीं करदे, जिसलै कन्न अच्छियां गल्लां नहीं सुनन, राम कथा नहीं सुनन, हरि कथा नहीं सुनन, उसलै आखना कन्न मेरे बेकार। उ'नें कन्नें बिच गै फिर जमदूत सरिये गर्म करियै ठोकदे। गरुड़ पुराण दे नौमें ध्याय च लिखे दा। उ'ऐ अक्खां नोची नोचियै जमदूत बाहर कढदे, जेह्ड़ियां अक्खां गुरु दर्शन नेईं करदियां। गुरु दा दर्शन परमात्मा दा दर्शन होंदा। गुरु मिली जाए ते रब्ब मिली जंदा। पर ज्ञानी बंदे लेई, अज्ञानी लेई गुरु बी मनुक्ख गै। तुलसीदास ने रामायण च आखे दा, ओह् बंदा अन्ना होंदा जेह्ड़ा गुरु और हरि बिच फर्क दिखदा। ओह्दे कोलू अन्ना बंदा कोई नहीं। धन्न ऐ नामदेव संत, जिदी रुट्टी कुत्ता लेई गेआ ते ओह्दे बिच उसी कृष्ण लब्भा। धन्न ऐ एकनाथ संत, जिसी गधे बिच शिव जी लब्भी। तो मैं सना दा, अक्खां ओह्दियां कम्म नहीं करदियां, जेह्ड़े गुरु बिच ते रब्ब बिच फर्क दिखदे न। गुरु ते रब्ब गै बनियै आया, रब्ब गै गुरु बनियै मेरा कल्याण करन आया। पर मेरी मत इन्नी भैड़ी ऐ, जेह्ड़ी गुरु गी मनुक्ख समझदी रौंह्दी। इन्नी मत मेरी अल्प ऐ, थोड़ी। हे सतगुरु, मिगी मत दे, मेरी मत्ती बदल, मेरी मत बदल। गुरु ग्रंथ विच बाबा बुड्ढा 8 सालें दा, जिन छे गुरुएं दी सेवा कीती दी, 125 साल गुरु घर सेवा कीती। 8 साल उम्र ते बाबे बुड्ढे दे पिंड गुरु नानक देव आए पैह्ली बार। मैं दस्सा दा पे मत दे सतगुरु, मत दे। हे राम, मिगी मत दे, मेरी मत इस कलयुग दे पापें खाई ओड़ी दी, जेह्दे कन्नै मैं गुरु गी नहीं पहचानदा। मेरी मत गी कीड़ा लग्गी गेआ। जे कीड़ा कुसै लकड़ी गी लगदा ते लकड़ी खोखला करी ओड़दा, इ'यां मेरी मत गी बी पापें दा कीड़ा लग्गे दा ऐ। अज्ज मी ओह्दा लाभ नेईं लै दा, इक दिन मिगी पछताने पौना। जेह्ड़े लोक जींदे संत कोलू लाभ नेईं लैंदे, इक दिन उ'नें लोकें गी बहुत पछताने पौंदे। तां दादू ने आखेआ, दादू दुनिया बांबरी ते मड़ियां पूजन ऊत। बेवकूफ लोक, बेवकूफ लोकें दे बारे च दादू ने आखेआ कि बेवकूफ लोक संत दी कदर नहीं करन, जिसलै ओह् मरी जाग ते ओह्दी देह्री बनाइयै पूजग, पर उसलै उ'नेंगी कोई लाभ नहीं होना। ना उस देह्री ने उ'नेंगी सत्संग सनाना, ना उस देरी ने उं'दा कोई मसला सुनना। बस, दादू दुनिया बांबरी मड़ियां पूजन उत्त, बेवकूफ लोग, मूर्ख। जो इस जहान से चले गए, उनसे मांगन पुत्त। जेह्ड़ी देरी इक बंदे ने बनाई ऐ, अपने पैर सने बूह्टें चढ़ियै देरी बनाई, उस देरी कोलू मंगा दा, लेकिन जेह्दे बिच रब प्रकट ऐ, ओह्दे अग्गें फरियाद नेईं करा दा। एह् मत्त कीड़ा खाई गेई, इसी मत्त कीड़ा खाने आह्ली आ। किन्ना मूर्ख इंसान ऐ, किन्ना अपने आप कन्नै धोखे करा दा, किन्ना अपने आप गी झूठे ख्यालें बिच रखा दा। आपूं गै मूर्ति बनांदा ऐ, आपूं गै जाइयै ओह्दे अग्गें मत्था टेकन लगी पौंदा। इसी मूर्ख निं आखेआ जा? अपने आंह्गर लेखा गै मूर्ति बनाई, आपूं गै जाइयै उत्थै सिर रक्खी ओड़ी। ते जे तू रब दी बनाई दी मूर्ति अग्गें सिर रक्खें ते तेरा कल्याण निं होई जाए, तेरा भला निं होई जाए। तू रब दी बनाई दी मूर्ति अग्गें झुकदा निं, अपने हत्थें बनाना ते उत्थै जाइयै फिर लग्गना तू नक्क घसेड़न। प्रेत पूजना, प्रेत पूजने दे बारे च कृष्ण आखा दा, प्रेत पूजगा ते प्रेत बनगा। पर पाप ना, पाप उच्ची मत्त होन गै निं दिंदे। उच्ची मत्त कुसा भागें आह्ले दी होंदी। 8 साल दा बाबा बुड्ढा, ओह्दे ग्रां च गुरु नानक आए। ते गुरु नानक मनुक्ख थोड़े हे, आप करतार ऐ। आप करतार, जिन करतार गी पहचाने दा ओह् करतार गै ऐ। ब्रह्म ज्ञानी का सकल आकार, ब्रह्म ज्ञानी आप परमात्मा। गुरु नानक देव आए फकीर, पीला चोला पाए दा, मस्त फकीर। फकीर होंदे गै बक्खरे। फकीरें दी नजर गै होर दा दी होंदी। फकीरें दी नजरें विच बी दया सलका दी होंदी। फकीरें दी नजरें विच करुणा सलका दी होंदी, प्यार सलका दा होंदा। आम बंदे दी नजर च क्रोध, ईर्ष्या, वैर, विरोध, नफरत, पर फकीर दी नजर ठंड पांदी। संतें कन्नै जेह्ड़ी हवा बी स्पर्श होइयै लंघदी, ओह् बी दुनिया गी ठंड पांदी। बाबे बुड्ढे ने जिसलै दिक्खेआ कोई फकीर आया, एह् लगदा कोई रब्बी पुरश ऐ, एह् मनुक्ख निं होई सकदा। 8 साल दा हा बच्चा, 8 साल दा बच्चा किन्ना क होंदा? हून एह् बच्ची किन्नी क रहे, लेकिन कोई सत्संग छोड़दी गै निं। तो बाबे बुड्ढे ने जिसलै गुरु नानक दे पैह्ली बारी दर्शन कीते अपने ग्रां च, ते बाबा बुड्ढा आखदा, "गुरु जी, कोई सत्संग सनाओ।" गुरु नानक ने आखेआ, "कच्ची उम्र बच्चा, 8 सालें दा बच्चा, सत्संग सुनने आह्ला आखा दा?" गुरु नानक आखन लगा, "बच्चू, तेरी उम्र सत्संग सुनने दी थोड़ी ऐ, तेरी उम्र ते अजें खेलने कूदने दी ऐ, तेरी उम्र ते अजें पढ़ने दी ऐ, तेरी उम्र च अजें बड़ा कुछ होना, तेरे लेई सत्संग नहीं ऐ।" "गुरु जी, सत्संग कोह्दे लेई?" आखन, "सत्संग जिसलै 50 साल होई जान, फिर सुनना चाहिदा।" उन्नै आखेआ, "गुरु जी, इस मौत ने दिक्खना भी एह्दी उम्र किन्नी ऐ, इस मौत ने दिक्खना भी एह्दे कम्म निं मुक्के दे, इस मौत ने दिक्खना भी एह्दे बच्चे अजें ब्होए दे हैनी, मौत ने जिसलै आना, इ'यां मुंडी मरोड़नी ते परे सुट्टी ओड़नी। बड़ी बेक्यासी ऐ। ओह् निं दिखदी कि एह्दे बच्चें दा केह् बनग, एह्दे घरा दा केह् बनग। गुरु जी, कोई मी लिखियै आए दा, मी गारंटी ऐ कि मी 50 साल धोड़ी जींदा रौह्ङ? केह् पता इस मौत ने कुल्लै मेरी मुंडी मरोड़ी ओड़नी। एह् बाबा बुड्ढा आखदा। गुरु नानक बड़े खुश होए, बड़े खुश होए। सत्संग दी जेह्ड़ा गल्ल करदा ऐ, ओह्दे उप्पर सत्संगी बंदा खुश होंदा ऐ। ते सत्संगी गल्लां गै बंदे दा कल्याण करदियां न, बाकी गल्लां ते होर टैंशनां गी बधांदियां न। बाबे बुड्ढे ने आखेआ, "गुरु जी, इक दिन मी ते मेरा पिता खेतर दिक्खन गेदे हे, जमीन दिक्खन। इक बादशाह दी फौज आई ते इक पास्सै असें पक्की दी फसल ही, दूए पास्सै अजें फसल उग्गा दी ही। पर बादशाह दी फौज ने पैह्ले ओह् फसल जुआड़ी जेह्ड़ी अजें पौंगरा दी ही, ते पक्की दी फसल बी बाद च बड्ढियै लेई गेई। उस दिना दा गुरु जी मिगी ज्ञान होई गेआ कि मौत ने निं दिक्खना कि एह्दी उम्र किन्नी ऐ। जिस दिन मौत आनी ऐ, सब कुछ इत्थै रेही जाना। उस दिना कोलू में सोचेआ कि बंदे ने जल्दी कोलू जल्दी पैह्ले अपना सोचना चाहिदा, अपने बारे च। अज्ज मनुक्ख अपने बारे च कुछ नहीं सोचा दा। इ'यै चिंता डेही दी ऐ कि मेरे टब्बरा दा केह् बनग, मेरी जायदाद दा केह् बनग, अपना नहीं सोचा दा। इन्ने धोड़ी मौत ने लेई जाना। फिर जाइयै उन्नै नरका दे जमदूतें दे त्रप्पड़ खाने न जाइयै। आया हा मड़ा इ'नें फांसियें गी कट्टन, उल्टा फसी। बड़े भयंकर रस्ते न। अगर भजन नेईं बंदा करे ते अग्गें रस्ते, गरुड़ पुराण दे 10वें स्कंद च लिखे, 10वें ध्याय च लिखे दा ऐ कि जिसलै बंदा 13 दिनें बाद यात्रा करदा ऐ, 13 दिन ते ओह् घर गै होंदा बैठे दा, मरने दे बाद। जिसलै ओह्दे शरीर गी फूकदे ते फिर ओह् बड़ा रोंदा, बड़ा रोंदा अपने शरीर गी दिक्खियै, आखा दा, "नेईं फूकेओ इसी, मेरा शरीर ऐ।" दिक्खा दा होंदा, पर लोक बदोबदी फूकी ओड़दे। बड़ा रोंदा। जमदूतें बन्ने दा होंदा, नेईं ते ओह् फिर शरीर च आई जाए। आखदा, "जिस टब्बरा लेई में सारा शरीर नष्ट कीता, उस टब्बरा ने इक रात नहीं मिगी घर रखेआ, फूकी ओड़ेआ, इक रात भी नहीं रखेआ मिगी। में किन्ना मूर्ख बंदा हा, जिन्न सारा गै शरीर इस रिश्तेदारें लेई लाया, उ'नें मिगी इक रात नहीं रखेआ।" फिर ओह् 13 दिन घर दिखदा रौंह्दा, कु'न रोआ दा, कु'न मेरे निमित्त कोई अच्छी गल्ल आखा दा, कु'न मेरी निंदेआ करा दा, सब सुना दा। 13वें दिन फिर ओह्दी यात्रा शुरू होंदी। 247 योजन उसी रोज चलने पौंदे। जमदूत फिर उसी लेंदे, ओह्दे नक्का च नत्थ पांदे, कुसा दी जीभा गी रस्सा पांदे, कुसा दे कन्ना च रस्सा पाइयै धरीकदे लेंदे। फिर ओह् करलांदा, अपने भ्राएं गी बाजां मारदा, अपने पुत्तरें गी बाजां मारदा, "ओह् छड़ाओ मिगी।" फिर केह् करदा? इन्ने इन्ने भयंकर रस्ते दस्से दे न कि कुतै कुतै कड़ाके दी ठंड होंदी ते नंग मनुंगा छोड़ी ओड़दे जमदूत, 12-12, 13-13 कुत्ते छोड़ी ओड़दे, नोचो एह्दे शरीर गी। जिन्ने जानवरें दा मास खाते दा ऐ, ओह् सारें दी योनि च तुगी जाने पौना। चाढ़ी लै भाजी जिन्नी तू चाढ़नी। आंदे ने तू पुट्ठा ला ते राम दी शरण च आई जा। कुतै बलदी अग्गा दे लपटां बला दियां होंदियां, उत्थै सुट्टी ओड़दे। फिर बेहोश होई जंदा। नरक दिक्खी दिक्खियै, ओह् जेह्ड़े 28 नरक न, उ'नेंगी दिक्खी दिक्खियै बेहोश होंदा, रोंदा, करलांदा, "कोई निं मेरी मदद करन आया।" सारा शरीर, सारी उम्र, सारी समां मी बर्बाद करी ओड़ेआ। जिनें लोकें लेई, उ'नें लोकें मिगी इक रात निं रक्खेआ। आखन लगा, "गुरु जी, मिगी सत्संग सनाओ कि मौत ने निं दिक्खना कि एह्दी उम्र थोड़ी ऐ जां एह्दी उम्र मती ऐ।" एह् बाबा बुड्ढा आखदा। गुरु नानक ने गले लाया, घोटियै गले लाया। उन्नै आखेआ, "बच्चू, में तेरी परीक्षा लै दा। भई निक्का जेहा बच्चा तूं, पर गल्लां तेरियां बुड्ढे आह्लियां। जेह्ड़े 60-60 साल दे बुड्ढे न, ओह् निं इ'यै लेई गल्लां करदे भई सानूं सत्संग सनाओ। तूं 8 सालें दा गै आखा दा, जल्दी मिगी सत्संग सनाओ, समां मेरा बर्बाद जा दा।" गुरु नानक ने ओह्दा नांऽ गै बुड्ढा रक्खी ओड़ेआ। 8 सालें दा। बस, पैह्ली बारी गुरु गी दिक्खेआ, गुरु दा गै होई, गुरु दा गै होई। घर रेहा गै निं, गुरु कन्नै गै चली। बस गुरु दे दर्शन करदा हा, गुरु दा सत्संग सुनदा हा, गुरु दी बाणी सुनदा हा, गुरु गी ओह् करतार मनदा, रब मनदा। जिसलै गुरु नानक देव शरीर छोड़ने आह्ले हे, छोड़ना ते सारें शरीर ऐ, ते बाबे बुड्ढे गी सेही होई गेआ कि हून गुरु जाने आह्ला ऐ, संसार छोड़ियै, ते मेरा कि'यां गुजारा होग? जिन्न 8 साल दी उम्र च गुरु दा लड़ फड़ेआ हा, मी गुरु दे बगैरा कि'यां रौह्ङ? मी कौन संभालग? जिसलै उ'नें दिक्खेआ गुरु जाने आह्ला, शरीर छोड़ने आह्ला, ते मेरा केह् बनग? इक दिन उ'नें गुरु गी पुच्छेआ, "गुरुदेव, मिगी सेही होआ दा कि हून तुस जा दे ओ, ते मेरे बारे च केह् सोचेआ? मेरा कि'यां गुजारा होग?" गुरु नानक ने आखेआ, "जा पुत्तर, तेरियें अक्खियें दे मी ओले निं होंग, तेरियें अक्खियें दे बिल्कुल ओले निं होंग। जिस गुरु दे विच मेरी जोत जंदी जाग, सब तों पैह्ले मिगी तू पहचाना कर। तुगी मी ऐसी दृष्टि देई जन्ना, तुगी मी ऐसी अक्ख देई जन्ना, तू मिगी मिंटे च पहचाना करगा, चाहे मैं शरीर करियै होंग, चाहे नेईं होंग, तेरे कोलों मैं दूर निं होंग।" ते महाराज जी सारी उम्र गुरु दा लड़ फड़ेआ। इक गुरु दा निं, छे गुरुएं दा लड़ फड़ेआ। सेवादार बनी गेआ, स्वाद आंदा हा, मजा आंदा हा। गुरु घर च मजा गै बड़ा, गुरु दी सेवा च मजा बड़ा, गुरु दे दर्शनें च मजा बड़ा। गुरु कन्नै रेहियै सत्संग लब्भना, मौज लब्भनी, इ'यै लेहा जीवन लब्भी सकदा, नेईं तां सड़े कंडे न इस संसार च, सुआ कंडे दे होर है केह्? जिद्धर करगे उद्धर त्रुप्पी होनी। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, पिच्छे हटेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। तस्वीर तेरी दाता मेरे मन विच बस गई ए। तस्वीर तेरी दाता मेरे मन विच बस गई ऐ। हुन कढ भी नहीं ओ सकदी, रोम रोम विच बस गई ऐ। हुन कढ भी नहीं ओ सकदी, रोम रोम विच बस गई ऐ। तुस आप ते बसदे ओ, हुन कढेआ नहीं ओ जांदा। तुस आप ते बसदे ओ, हुन कढेआ नहीं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, पिच्छे हटेआ नहीं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, छड्डेआ नहीं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नहीं ओ जांदा। बिगड़ी तकदीरां नूं तुसी आप सवारदे ओ। बिगड़ी तकदीरां नूं तुसी आप सवारदे ओ। हत्थ दे के किश्ती नूं तुसी पार लगांदे ओ। हत्थ दे के किश्ती नूं तुसी पार लगांदे ओ। ओह्दा जीना खुशहाली, जेह्ड़ा चरणां च लग जांदा। ओह्दा जीना खुशहाली, जेह्ड़ा चरणां च लग जांदा। 10 गुरुएं कोलू भी ज्यादा महिमा बाबे बुड्ढे दी ऐ गुरु ग्रंथ च। 10 गुरुएं कोलू। जिसलै गुरु नानक देव शरीर छोड़ी ते बाबा बुड्ढा भोरे अंदर बंद होई। उन्नै आखेआ, "अक्खां दिखङन ते सतगुरु गी दिखङन, होर कुसै गी नेईं दिखङन।" एह् अक्खां दिखङन ते गुरु दिखङन, होर कुसै गी नेईं दिखङन। जि'यां गोपियां सुत्ती दियां उठदियां हां ते पैह्ले यशोदा दे मैह्लें च जंदियां हां। कम्म करने गी दिल नेईं लगदा, जि'यां अस चाह् पीते बगैर बिस्तरा नेईं छोड़दे, क्योंकि साढ़ा प्रेम चाह् कन्नै इन्ना होई गेदा, इन्ना होई गेदा। चाह् नेईं थ्होवे ते साढ़ी उट्ठे नेईं जंदे। गोपियां उट्ठियां नेईं जंदियां जिन्ना धोड़ी कृष्ण गी नेईं दिक्खी लैंदियां। पैह्ले नंद बाबा दे घर जाना, मुरली आह्ले दे दर्शन करने, फिर कम्मा च मन लगदा। असें दिक्खेआ कि अक्खीं कन्नै छड़ा गंद, ओह् गंद गै साढ़े अंदर बस्सी गेआ। कि'यां बंदे दे अंदर गंद जंदा? कुछ अक्खें राहें गंद जंदा, कुछ कन्नां राहें गंद बंदे दे अंदर जंदा। एह् रस्ते न बंदे दे अंदर गंद जाने आह्ले, जेह्दे कन्नै मन गंदा होंदा ऐ। पर जेह्ड़े गुरमुख लोक होंदे, ओह् अक्खां मैलियां करदे गै नेईं। अक्खें कन्नै दर्शन गै उ'नें लोकें दे करदे जेह्ड़े रब्ब दे प्यारे लोक न। और रब्ब दे प्यारे दा दर्शन करगे ते अक्खां साफ रौह्ग। रब्ब चेता आई जंदा। रब्ब दे बंदे गी दिक्खने कन्नै रब्ब चेता आंदा। भोरे अंदर बंद होई गेआ बाबा बुड्ढा। बस गुरु, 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 गुरु जपदा रौंह्दा। वाहेगुरु, वाहेगुरु जपदा रौंह्दा, बाह्र नेईं निकलदा। जिसलै गुरु नानक देव जोत समाई ते सारी संगत अन्नी होई गेई। जेह्ड़ी गुरु नानक कन्नै जुड़ी दी ही। संतें दा रौह्ना बड़ा आनंदमय होंदा। संत जिन्ना चिर रौंह्दे, रौनक मेला लाए दा रखदे। संत होंदे गै रौनक, क्योंकि रब दे घरा डायरैक्ट आए दे होंदे। उं'दा रब कन्नै कनैक्शन होंदा, हर समें उं'दा कनैक्शन जुड़े दा होंदा, तां करियै उं'दे दर्शनें च स्वाद, मजा औंदा। पर मैलियां अक्खां नहीं दिक्खी सकदियां। सारियां संगतां अन्नियां होई गेइयां, गुरु नहीं लभदा, गुरु दा सत्संग नहीं लभदा, गुरु दा प्यार नहीं लभदा, गुरु दी वाणी नहीं लभदी, क्योंकि गुरु समाई गेदे। ते जिसी गुरु नानक देव गद्दी देई गेदे हे, गुरु अंगद देव गी लैने गी, उसी गुरु नानक ने आखे दा, "बच्चू, बाहर नहीं निकलेआ तू, क्योंकि मी राम राम जपाया ते मेरे कोल बाबर ने चक्की पिआई ऐ, मिगी लोक कराइयै आखदे न, तू नहीं एह् कम्म कर, तू कुतै छप्पियै नाम जप।" गुरु नानक जिसी गद्दी देई गेदे हे, जेह्दे विच अपनी जोत रक्खी गेदे हे, दूए गुरु च, उसी गुरु ने छपाली ओड़े दा हा। कुत्थै? खंडूर साहब। गुरु नानक दी जोत ओह्दे च समाई दी ही, पर गुरु दा हुक्म हा कि तू बाहर नहीं निकलेआ, क्योंकि मी निकलेआ ते मेरे कोल चक्की पिआई ऐ, तू नहीं निकलेआ, तू अंदर गै नाम जपे। ते गुरु अंगद देव गुरु दे हुक्म कन्नै कुसा माता दे घर चोरी रौंह्दे। कोई गुरु नानक दी सेवक ह, बड़ी प्यारी। कुछ घर होंदे ने जित्थै गुरु गी विश्वास होंदा, और जिनें घरें पर गुरु गी विश्वास होवे, ओह् घर नहीं होंदे, ओह् गुरुद्वारे होंदे। सच में आखा, उ'नेंगी घर समझना गै नहीं, ओह् गुरु घर होंदे। ते गुरु ने आखे दा, "भई जा खंडूर साहब, उत्थे उस माई दे घर छप्पियै भजन करे। जे तू सरेआम रेहा ते मी ते जेला च गया, तुगी भी लेई जाना।" उस्सा समें संगतें गी गुरु नहीं लब्भा दा, संगतें गी सत्संग नहीं लब्भा दा, संगतें गी गुरु दा प्यार नहीं लब्भा दा, संगत अन्नी बौरी होई गेई, पागल होई गेई संगत। सारी संगत इक दिन बेहियै सलाह करन लगी कि हुन गुरु नानक ते चली गे न, पर गुरु नानक कुसै ते कुसै अपना राज दस्सी होनी। ते सत्संग बड़ा जरूरी ऐ, सत्संग दे बगैर ते बंदा भड़की जंदा ऐ। जे सत्संग बंदे गी लब्भना बंद होई जाए ते बंदा ते इ'यां बेगुरा जेहा बनी जंदा ऐ। सत्संग बंदे गी खिलारी रखदा ऐ, सपोर्ट रखदा ऐ। सारी संगत कट्ठी होइयै बाबे बुड्ढे कोल आई। उन्न सोचेआ बाबे बुड्ढे गी भेत दस्सी गेदा होना गुरु नानक, क्योंकि उन्न सारी उम्र गुरु दियां लत्तां दबाई दियां, सेवा कीती दी ऐ। 8 साल दा हा ते गुरु दी सेवा च आया, घर नहीं गया। सारी संगत कट्ठी होइयै बाबे बुड्ढे कोल आई। बाबे बुड्ढे अग्गे रोई, आखन लगी, "सानू गुरु कन्नै मला, क्योंकि जंदे जंदे गुरु तुगी आखी गेआ हा कि मी तेरी अक्खियें दे ओले नहीं होंग। बाकी दुनिया चाहे मिगी कोई पहचाने नहीं पहचाने, पर तू मिगी पहचानी लै करगा, मी जिस चोले च भी होआ करगा।" कोई बिरले लोग पहचान। ना उन्न बंसरी फड़ियै औना ते ना उन्न धनुष-बाण फड़ियै औना, ना उन्न तरसूल फड़ियै औना। समझी लैना, जिसलै थुआड़ी गरज पूरी कोई करी ऐ, ओह् बंसी आह्ला करी ऐ। कबीर दे घर सेठ बनियै राशन सुट्टी, साहूकार बनियै। ते कबीर मां गी पुछदा ऐ कि मां, तू आखदी रासना नहीं ऐ, कुत्थों आया? आखन लगी, बच्चू, कोई साहूकार सेठ आए दा हा। उन्न आखेआ, मां, कोई साहूकार, कोई सेठ नहीं आए दा, मेरा सतगुरु आए दा। क्योंकि मेरी कुसा कन्नै बात नहीं। पहचानी जंदे अक्खें आह्ले। अक्खें आह्ले लोकें दे सामने ते ओह् रोज गै औंदा ऐ, रोज औंदा ओह् अक्खें दे असें। जिदी अंदर दा नेत्र खु'ल्ले दा, ओह्दे सामने रोज औंदा ओह्, डेली, रोज। ओह्दे कोलों इक मिंट नहीं दूर होंदा। धन्ने गी लब्भा दा ते पंडित त्रिलोचन गी की नहीं लब्भा दा? पंडित त्रिलोचन आखदा, "कुत्थै आ धन्नेआ तेरा रब्ब?" उन्नै आखेआ, "ओह् हां गवां चारा दा।" आखा दा, "मी नहीं लब्भा दा।" उन्नै आखेआ, "पंडित जी, सामने दिक्खो, चारा दा।" आखा, "मी नहीं लब्भा दा।" उन्नै आखेआ, "महाराज जी, इसी दर्शन देओ तां पंडित त्रिलोचन गी।" उन्नै आखेआ, "एह् नहीं दर्शन करी सकदा, क्योंकि एह्दा मैला मन ऐ, मैले मन आह्ला दर्शन नहीं करी सकदा, मैले मन कोल नहीं पनछोंदा।" तो मैं सना दा हा कि सारी संगत बाबे बुड्ढे कोल जंदी ऐ, गुरु नानक कन्नै मला। अस गुरु नानक बगैरा नहीं रेही सकदे। गुरु नानक कोई ऐसी तेजस्वी मूर्ति ही, ऐसा प्रकाश ओह्दे उप्परा डिग्गे दा हा, जेह्ड़ा जेह्ड़ा दर्शन करदा हा, ओह्दियां अक्खां साफ होई जंदियां। संतें दे दर्शन करने अक्खां साफ होंदियां। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां, अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां, दर्शन करना तेरा मेरे अंदर। बोलो सारे, ये साधना लेई बोलो सारे। दर्शन करना तेरा मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। कन्न ते मेरे कम्म निं करदे, कन्न ते मेरे, बोलो। कन्न ते मेरे कम्म निं करदे, कन्न ते मेरे नी, मैं सतसंग सुनना तेरा मेरे अंदर। नी, मैं सतसंग सुनना तेरा मेरे अंदर। सारे बोलो, सतगुरु जी मेरे अंदर। हे राम जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। जीभ ते मेरी कम्म नहीं करदी, जीभ ते मेरी कम्म नहीं करदी, जीभ ते मेरी कम्म नहीं करदी, जीभ ते मेरी कम्म नहीं करदी। सिमरन करना तेरा मेरे अंदर हनेरा। सिमरन करना तेरा मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। हे गुरु जी मेरे अंदर हनेरा। हत्थ ते मेरे कम्म नहीं करदे, हत्थ ते मेरे कम्म नहीं करदे, हत्थ ते मेरे कम्म नहीं करदे, हत्थ ते मेरे कम्म नहीं करदे। सेवा करनी तेरी तेरे अंदर हनेरा। सेवा करनी तेरी नानक देव गी 30 रपेऽ दित्ते प्यो ने। गुरु नानक दा पिता पटवारी ते पेंशन आया, 30 रपेऽ थ्होए पूरी नौकरी दे। हर पिता गी अपना पुत्तर लाडला होंदा। ते गुरु नानक बड़ा भोला, बोलदा नहीं मता, बस वाहेगुरु, वाहेगुरु करदा। पिता चांह्दा हा कि एह् बी दुनियादारी च मन लाए, ते जिंदे मन करतार कन्नै जुड़े दे न, उंदे मन दुनिया च नहीं जुड़दे, क्योंकि दुनिया झूठी ऐ। इंदा झूठ गै खाना, झूठ गै बोलना, झूठ गै लाना, अपना समां बर्बाद करा दे। ते जेह्ड़ा रब्ब कन्नै जुड़े दा बंदा, उसी झूठा कन्नै बड़ी नफरत होंदी, ओह्दा काला जी पौंदा। जि'यां हून मी हिमाचल कथा करा दा हा दो चार दिन पैह्लें, ते मी कथा करियै औना ते रजाई लैनी ते मूंह खट्टी लैना। कैह्ली खट्टी लैना? कि ओह् बड़े रिश्तेदार कट्ठे होए दे होंदे हे, उ'नें आनियै रौला पांदे रौह्ना कोल बेहियै, इ'यां व्यर्थ गल्लां। ते मी रजाई लैनी ते मूंह खट्टी लैना, भी मेरे कोल नेईं बौह्न। ते उ'नें आखना, "महाराज, असें किस लेई तुसें सद्देआ दा? असें सद्देआ हा ते चलो महाराज कोल घड़ी बवा करगे ते तुस मूंह खट्टी लैंदे। इ'यां तुस रातीं सौंदे निं ते जिसलै अस बौह्ने आं ते तुस रजाई लेई लैंदे। केह् गल्ल?" महां, "मेरे सिर पीड़ होंदी। तुसें गी दिक्खियै मेरे सिर पीड़ होंदी। कैह्ली कि तुसें व्यर्थ गल्लां करनियां ते मेरा सिर धुखन लगी पौंदा। ते कुछ सनाऽ करो।" महां, "में उत्थै 2 घैंटे सनाना होन्ना स्टेज उप्पर, ओह् सुना करो, उल्लै तुस बौंह्दे निं।" तो में सना दा हा, जां ते कोई ओह् मिले जेह्ड़ा रब्ब दा बंदा होऐ, ते नेईं ते महापुरुष लोक आखदे कोई मिले गै नेईं। ओह्दे कोलू बेहतर ऐ कल्ले गै बेहियै राम राम आखदे र'वो, मजा बड़ा औंदा। क्योंकि समां बड़ा कीमती जा दा, इक इक साह् दा लेखा देना होग, इ'यां थोड़े देना साह्। जिसलै मरी जंदा इक साह् बंदा तुपदा ऐ, लक्खें रपेऽ दा निं थ्होंदा, अरबें दा निं थ्होंदा। ते कैह्ली व्यर्थ गुआने न भाई? जां ते सत्संग करो ते जां चुप होई जाओ। चुप्पी च मजा आया। तो मी सना दा हा कि पिता ने 30 रपेऽ दित्ते, सोचा दा हा पिता कि एह्दा बी मन दुनिया च लग्गे, चुप रौंह्दा, उदास रौंह्दा। उदास थोड़े रौंह्दा हा, चुप थोड़े, ओह् नंद लैंदा, मस्ती लैंदा। ओह्दे नांऽ दी इन्नी मस्ती ऐ, इन्नी मस्ती ऐ, इन्नी मस्ती ऐ कि बंदे दा बोलने गी गै दिल निं करदा। इन्ना नजारा दिंदा ओह् बंदे दा। ओह् नजारा लैंदा। ते पिता ने 30 रपेऽ दित्ते, सारी जेह्ड़ी कमाई ही, "बच्चू जा सच्चा सौदा कर, कोई कारोबार कर, तेरा मन दुनिया च लग्गे।" ते नानक जा दे, बड़ा भोला, बड़ा भोला हा नानक। चलाक नहीं है। जा दा हा ते अग्गे साधु बैठे थे, काफी साधु बैठे थे, भुक्खे। गुरु नानक ने आखेआ, "महात्माओ, तुस कि'यां बैठे दे?" आखा दे, "रब रब करा दे, रब रब गा दे।" ते गुरु नानक ने आखेआ, "रब रब गांदे रौह्गे ते खागे ओ केह्?" आखन लगे, "जिदा नां गा दे आं, आपे खाने दा इंतजाम करदा। जिदा नां गा दे आं, आपे खाने दा इंतजाम करगा, असें ते रब रब करना।" गुरु नानक गी ठोकर लग्गी, उन्नै आखेआ, रब्ब इंतजाम करदा। आखन लगे, "हां, रब्ब करदा, रोज गै करदा ओह्। जिदा नां जप्पा दे, उन्नै इंतजाम करना।" ते गुरु नानक देव ने उत्थै लंगर लाई ओड़े। इ'नें हत्थें कन्नै लंगर बंडन लगी पेआ। ओह् 30 रपेऽ उ'नें साधुएं दी सेवा च लान लगी पेआ। जिसलै 30 रपेऽ दे लंगर लाई जा दा, लाई जा दा, ते ओह् साधु आखा दे, "यार, तू रब्ब ते निं ऐ?" उन्नै आखेआ, "नेईं, मी नानक आं।" उन्नै आखेआ, "नेईं, आखदे जेह्ड़ा रब्ब रब्ब करदा, उं'दे बंदोबस्त रब्ब करदा, ते तू साढ़े बंदोबस्त करा दा, तू रब्ब ते निं ऐ?" ते है गै रब्ब ओह्। नानक ते है गै रब्ब, है गै करतार। रब्ब ने गै उसी भेजी ओड़ेआ कि जा, साधु बैठे दे न बेह्ले, राम राम जप्पा दे न, तू उं'दा लंगर लाई आ। उन्नै आखेआ, "एह्दे कोल सच्चा सौदा केह् ऐ भला? एह्दे कोल केह् सच्चा सौदा?" अक्खां दर्शन करा दियां रब्ब रब्ब जपने आह्ले दियां, कन्न इं'दे मूंहां राम राम सुना दे, हत्थें कन्नै उ'नेंगी लंगर बरता दा, हत्थ बी सेवा च लग्गे दे, पैर बी सेवा च लग्गे दे, पूरा शरीर सेवा च लग्गे दा। एह्दे कोल सच्चा सौदा केह् होना बंदा? है कोई एह्दे कोल सच्चा सौदा? सारा शरीर गै सच्च च लग्गे दा। तां आखदे, हत्थ ते मेरे कम्म निं ओ करदे, हत्थ ते मेरे कम्म नेईं ओ करदे, सेवा करनी तेरी, मेरे अंदर हनेरा। सेवा करनी तेरी, मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी, मेरे अंदर हनेरा। हे राम जी, मेरे अंदर हनेरा। पैर ते मेरे कम्म निं करदे, पैर ते मेरे कम्म नेईं करदे, पैर कम्म नेईं करदे, पैर ते मेरे कम्म नेईं करदे, पैर ते मेरे कम्म नेईं करदे। सतसंग चलना तेरे, मेरे अंदर हनेरा। सतसंग जाना तेरे, मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी, मेरे अंदर हनेरा। राम जी, मेरे अंदर हनेरा। गुरु जी, मेरे अंदर हनेरा। बंदा इस संसार गी खुश करने दी कोशिश करदा, ओह्दे कोल खुश निं होंदा। खुश राम बी निं करियै गेआ, खुश कृष्ण बी निं करियै गेआ। कृष्ण दे बी खिलाफ जेह्ड़े लोक न, ओह् 11 क्योनी, 11 अरब लोक, ते कृष्ण आह्ले पासै 7 अरब लोक। बड़े जेह्ड़े उसलै कृष्ण गी बी सवेरे उट्ठियै 100 गालां कढदे, शिशुपाल। पर महापुरुष आखदे, मूर्खा, इस संसार गी जे राम कृष्ण जैसे परमात्मा निं खुश करियै गे ते कलयुगी बंदेआ, तेरे कोल होग कुछ? तू इस जग गी खुश निं कर, तू इस जगदीश गी खुश कर। जग गी बनाने आह्ला जगदीश गी खुश करने च समां लागा ना, तेरा लोक बी बनी जाग, परलोक बी बनी जाग। ते जे तू एह् सोचदा रेहा, अज्ज एह् नराज होआ दा, मी इसी मना, कल दूआ नराज होआ दा, एह् संसार ऐ, अज्ज रुस्सा दा, कल मनांदे मनांदे उम्र लंघी जानी ऐ। मेरे बी 25 साल लंघी, हून मी कुसै गी निं मनांदा होंदा। मिगी बी तजर्बा होई गेआ। कोई नराज होवे ते 20 बारी होवे, कोई मनोवे ते 20 बारी मनोवे, मस्त रौह्ना। जिन्ना औना उन्ना अपने लेई औना। जिन्न रब रब करना उन्ना अपने लेई करना। कुसा सिर कोई कुसा दा एहसान नहीं ऐ। संतें दी गल्ल अज्ज समझ आवा दी ऐ। संत आखदे हे, जग गी खुश नहीं करेआं, जगदीश गी खुश करेआं। जग कुसा कोल खुश नहीं होंदा। पर उसलै समझ नहीं आई, हून समझ आई। वाकया इक गी मनागा ते पंज रुसदे, ते पंजें गी मनांदे मनांदे 5 साल लंघी जंदे, इन्ने धड़ी बंदे गी बुढ़ापा आई जंदा। इस करियै इ'नेंगी तू मनाना छोड़ी ओड़, जिनें नराज होना, होंदे रौह्न, जेह्ड़े मनोंदे न, ओह् मनोंदे रौह्न। तू अपने राम राम जप, बस ओह्दे कोलू बड्डी कमाई कोई नहीं। संत जगदीश गी खुश कर। जग रुसदा ते रुस जावे, साढ़ा प्रभु नहीं रुसे। सोहने फुल्ल, आओ लास्ट भजन गाने, फिर आरती करने। केह् गल्ल के इस आत्मा लेई अस बैठे दे आं, बेचारी देवी हर सत्संग च औंदी ही। एह्दे पुन्न न, एह्दे पुन्न दिक्खो किन्ने लोकें गी सत्संग सनाई ऐ। एह् इस देवी दे पुन्न न, जिन्न सानू सद्देआ ऐ, जेह्दा ध्याड़ा मनाया जाए। किन्नी रूहें गी सत्संग लब्भी। सारी संगतां बाबे बुड्ढे कोल गईयां, सानू गुरु नानक कन्नै मिला। ते बाबा बुड्ढा संगतें गी लेइयै ते खंडूर साहब आया। गुरु नानक आखे दा हा ना, "मैं तेरी अक्खियें दे ओले नहीं होऊं।" बाबे बुड्ढे गी अक्खां बंद कीतियां ते लब्भी गेआ गुरु नानक देव ते इस मौके गुरु अंगद देव बनी गेदे। सारी संगत लेइयै जिसलै खंडूर साहब आए ते जिस माता दे घर गुरु रौंह्दा हा ना, ते गुरु ने उस माता गी आखे दा हा, "कोई भी आवे ते मेरे आला सनाना नहीं है, जेह्ड़ा कोई मर्जी आवे, सनाना गै नहीं कि अंदर गुरु रौंह्दा है।" ते ओह्दे घर गुरु भजन करदा। गुरु नानक उसी उत्थै सपाली गेदा। ते बाबा बुड्ढा जिसलै संगत लेइयै गे गुरु गी तुप्पन, ते बाबा बुड्ढा अग्गे अग्गे ते पिच्छे सारी संगत ऐ, अक्खें च अत्थरू न गुरु दे दर्शनें गी। ते बाबा बुड्ढा उस माता दे घर जाई खड़ोंदे, गेट खड़कांदे, जेह्दे अंदर गुरु बैठे दा। बाबा बुड्ढा आखदा, "तेरे अंदर गुरु महाराज बैठे दे न।" आखन लगी, "मेरे अंदर कोई गुरु नहीं है," क्योंकि गुरु ने आखे दा हा, "जे तू दस्सेआ ते मैं श्राप देई ओड़ङ, तू कुसै गी सनाना नहीं कि मैं इत्थै आं।" भजन करदा हा। आखन लगी, "मेरे घर कोई गुरु नहीं है।" उस माता ने आखेआ, उस देवी ने आखेआ, बाबा बुड्ढा आखदा, "तेरे घर दा प्रकाश दस्सा दा, तेरे घर दियां कंधां दस्सा दियां न, तेरे घर दा उजाला दस्सा दा कि तेरे अंदर कोई महापुरुष छप्पियै बैठे दा ऐ।" क्योंकि जित्थै महापुरुष बैठे दे होंदे न, ओह् घर गै चमका दा होंदा बक्खरा। जिन्ना मर्जी तुस संतें गी सपालियै रक्खो, लेकिन महाराज जी, ओह् सप्पी नहीं सकदा, ओह् घर दी ओह् दस्सी ओड़ग। उन्नै आखेआ, "तू जिन्ना मर्जी पर्दे पा, पर तेरे कंधां दस्सा दियां, तेरा घर दा उजाला दस्सा दा कि गुरु तेरे अंदर सप्पियै बैठे दा ऐ।" बचैरी केह् करे? हुन जे आखदी ऐ ते गुरु ने आखे दा भी खबरदार दस्सेआ। आखदी, "महाराज जी, ऐ, पर गुरु ने मिगी आखे दा जे तू दस्सेआ ते श्राप देई ओड़ङ, महाराज, मैं मजबूर आं।" उन्नै आखेआ, "कोई गल्ल नहीं, तुगी कक्ख नहीं होंदा।" बाबे बुड्ढे ने सारी संगत लेई उस माई दे दरवाजे च कीर्तन लाई ओड़ेआ, सत्संग लाई ओड़ेआ। जिसलै सत्संग लाया, शब्द बोलेआ ना गुरु नानक दा, जिसलै गुरु नानक दा संगत ने शब्द बोलेआ ते गुरु अंगद देव अंदरा दौड़दा बाहर आया, अपने गुरु दी महिमा सुनी। ते जिसी गुरु दी महिमा सुनिए बंदा केह्ड़ा अंदर रेही सकदा महाराज जी? दौड़दा गुरु बाहर गै आई, उ'नें नहीं दरवाजा खोलेआ। रब दा नां ने जियां सुखदेव गी खिच्ची लेआ, इयां गुरु गी खिच्ची लेआ। गुरु बाहर दौड़दा आया, दिक्खेआ ते अग्गे सारी संगत बैठी दी। बाबा बुड्ढा, उन्नै आखेआ, "भाई, तुसें कु'न दस्सेआ कि मैं इत्थै सप्पे दा आं?" बाबे बुड्ढे ने आखेआ, "गुरु नानक आखी गेआ हा, तेरी अक्खियें दे मैं ओले नहीं होंग। 10 गुरु होङन, लेकिन तू मिगी पहचानी लैगा।" तो उत्थै जाइयै गुरु ने तुप्पेआ, बाबे बुड्ढे ने तुप्पेआ, क्योंकि ब्रह्म ज्ञानी, ब्रह्म ज्ञानी दी रमज ब्रह्म ज्ञानी जानदा। आम बंदे गी नहीं पता लगदा, आम बंदे दी अक्खां मैलियां होंदियां। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सदेआ। मेहरबानी ऐ थुआड़ी कि तुस रजाई छोड़ियै सत्संग च आए ओ। नेईं ते अजकल रजाई छोड़ने गी दिल निं करदा दिनें। दिनें मती नींदर औंदी। रुट्टी दा रज्ज सुट्टो, रजाई लाओ ते नींद भखन लगदी, उल्ले पता लगदा जिसलै तारे चढ़ी गे। पर तुस बड़े उद्यमी ओ कि जेह्ड़े रजाई छोड़ियै इत्थै आए। सोहने फुल्ल बी गुलाब देआ, सोहने फुल्ल बी गुलाब देआ, कित्थे तैनों सांभ के रखां, मेरे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनों सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। उड्डे कालेआ कामां वे, उड्डे कालेआ कामां वे। चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नां बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नां बोले। इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। ओ चरणां च रक्खीं मालका, इस दम दा बसांऽ कोई ना। जी चरणां च रक्खीं मालका, इस दम दा बसांऽ कोई ना। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। कित्थे तैनों सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। बाबा बुड्ढा 10 गुरुएं दे बागा दा फुल्ल। 10 गुरुएं दे बागा दा, छे गुरुएं दी सेवा कीती, गोदी च खडाए। आशीर्वाद कन्नै बी पले गुरु, पर बाबे बुड्ढे ने कदें एह्कड़ी भावना नहीं रक्खी कि मैं गोदी च खडाए दे ने। जिल्ले ओह् जवान होने ते उंदे अग्गें हत्थ जोड़ियै मत्था टेकना। गुरुएं आखना, "महाराज जी, तुस ते, थुआड़ी उम्र ते बड़ी, थुआड़े लेई पालकी भेजा करचै हुन सत्संग औने लेई, क्योंकि तुस वृद्ध होई चुके दे, 125 साल दे होई गेदे हे।" छेमें गुरु आखदे, हर गोबिंद राय, गुरु जी, गुरु घर दी खेतरें दी राखी करदा। ते उन्नै आखेआ, "हुन तुस वृद्ध होई गेदे ओ, पैदल नहीं, गुरु, रोज गुरु दे दर्शन करन आंदा हा। 7 किलोमीटर रोज गुरु दे दर्शन करन आना अमृतसर।" ते गुरु ने जिसलै दिक्खना भी बुड्ढा होई गेदा, हुन 125 साल उम्र होई गेदी ऐ, आखन लगे, "अज्ज दे बाद च तुसें पैदल नहीं औना, अज्ज दे बाद च तुसें लेई पालकी जा करग लैने।" उन्नै आखेआ, "नहीं महाराज जी, मैं गुरु घर दा निक्का जेहा सेवादार आं, मेरे लेई पालकी नहीं, मैं ते गुरु दा सेवादार आं।" हालांकि गुरु हर गोबिंद राय बाबे बुड्ढे दे फल कन्नै पैदा होया। आम बंदा होवे, उसी अहंकार होई जंदा। 4 साल बंदा जेह्ड़ा कुसै संत कन्नै चले, सोचदा, "मिगी 4 साल होई गे चलदे, मैं कोई घट्ट आं?" धन्न ऐ बाबा बुड्ढा, इंदे कोलू सिक्खो गुरु सेवा। 125 साल गुरुएं दी सेवा कीती, फिर गुरुएं दे दास उंदे नां चलदे महाराज। इ'यै लेई मत्त कुसा कुसा गी दिंदा रब्ब। आटा गुन्ननियां गो गो के, आटा गोखे। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दस्सनी आं रो रो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दस्सनी आं रो रो के। सोहने फुल्ल ते गलाब देआ, फुल्ल वे गुलाब देआ, जे कित तैनूं सांभ के रक्खां साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां साडे गुरां जी दे बाग देआ। दिल मेरा रजामंद सोहणेआ, दिल मेरा रजामंद सोहणेआ। दुनिया ते सोहने बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणेआ। जी दुनिया ते सोहने बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणेआ। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ, जे किते तैनूं सांभ के रक्खां साडे गुरां जी बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां साडे गुरां जी दे बाग देआ। राह भुल्लेआ नूं पा दित्ता, राह भुल्लेआ नूं पा दित्ता। तेरे विच रब दिसेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। जी तेरे विच रब दिखेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ, जी किते तैनूं सांभ के रक्खां साडे गुरां जी दे बाग देआ। जी किते तैनूं सांभ के रक्खां साडे गुरां जी दे बाग देआ। मैनूं मक्के वाला हज हो गया, मैनूं मक्के वाला हज हो गया। इन्ने जोगे असीं नहीं सी, तेरा मिलना सबब हो गया। जी इन्ने जोगे असीं नहीं सी, तेरा मिलना सबब हो गया। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ, जे किते तैनूं सांभ के रक्खां साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां साडे गुरां जी दे बाग देआ। बूहा पलकां दा टोह लैन दे, बूहा पलकां दा टोह लैन दे। गुनाहां दा मैं भरेआ, लग चरणां च रोह लैन दे। गुनाहां दा मैं भरेआ, लग चरणां च रोह लैन दे। बोले बिगला बधेआ। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, जे कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। जे कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। बूहे खु'ल्ले गे न मंदरां दे, बूहे खु'ल्ले गे न मंदरां दे। गुरु जी तुआडी बाणी सुन के पंछी रोंदे न जंगलां दे। गुरु जी तुआडी बाणी सुन के पंछी रोंदे न जंगलां दे। सोहने फुल्ल वे गुलाब देआ। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, जे कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। जे कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। फुल्ल एहो जेहा नहीं खिलना, फुल्ल एहो जेहा नहीं खिलना। संत वाक्या गुलाब दे फुल्ल आंह्गर लेखा होंदे। एह् रोज निं औंदे, कदें-कदें औंदे, रोज निं औंदे। मते-मते चिरें बाद औंदे, ठंड पाई ओड़दे दुनिया गी। दुनिया दा कलेजा ठंडा करी ओड़दे। संतें कन्नै हवा गै स्पर्श होइयै ऐसी निकलदी जेह्ड़ी ठंड पांदी। फुल्ल एहो जेहा नहीं खिलना, फुल्ल एहो जेहा नहीं खिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरु जेहा नहीं मिलना। शास्त्री महाराज आंह्गर लेखा कोई संत मिलना दुनिया गी? आहा, कदें-कदें इ'यै जेह् फुल्ल औंदे न रब दे घर। कोई लब्भग इ'यै जेहा संत? जिद्धरें-जिद्धरें लंघदा हा, दुनिया गी ठंड पांदा जंदा हा। दुनिया जेह्ड़ी तत्ती हवा च सड़ा दी ऐ, ठंड पाई। इ'यै जेह् संत रोज निं औंदे, कदें-कदें औंदे। मौका सांभी लैना। इ'यै जेह् संतें दे पैर निं सोड़ने, क्योंकि हवा दे फंडाके आंह्गर लेखा औंदे ते हवा दे फंडाके आंह्गर लेखा चली जंदे। फुल्ल एहो जेहा नहीं खिलना, फुल्ल एहो जेहा नहीं खिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गोरा जेहा नहीं मिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गोरा जेहा नहीं मिलना। उड्ड कालेआ कावां वे, उड्ड कालेआ कावां वे। अजकल ते टैलीफोन ना, पैह्ले कां बोलदे हे बनेरे, ते लोक समझदे हे अज्ज मेरे सज्जना ने आना। फरीद ने आखे दा ना, आ वे कागा किते साडे भी बैठ बनेरे, दे पैगाम कोई सतगुरु वाला, नी मैं सगन मनावां तेरे। पैह्ले कावें दे गै सगन मनांदे हे। उड्ड कालेआ कावां वे, उड्ड कालेआ कावां वे, ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। आई सतगुरां दी सारी संगत दाना बोले। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ, जे किते तैनूं सांभ के रखां साडे गुरां दे बाग देआ, जे किते तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना, जी चरणां च रखीं मालका, इस दम दा बसाह कोई ना। साह आया ते जीवन है, साह नहीं आया ते जीवन खत्म। पता नहीं ओह् कुसलै मुंडी मरोड़ी होई। साढ़े दर्शन साहब रठाने आह्ले महाराज जी, चिट्टी रकाबी, चिट्टियां जराबां, चिट्टा सूट मेरे लेई आए, मेरे लेई लेआंदा शैह्रा। आखला, महाराज जी, अद्धे तीर्थ तुसें कराई ओड़े ते अद्धे रवा दे न, हून बाकी आह्ले कराई ओड़ो। में आखेआ, जग खत्म होंदा ते चली पौगे। अजें मी ओह् रकाबी लाई बी है, जराबां खोह्लियां बी है, सूट दिक्खेआ बी है, नेईं ते आपूं त्यारी करियै चली गेई। इ'यां मिंटें च, सकैंटें च जाना हा तीर्थें पर, यात्रा पूरी होई। कोई पता नहीं इस जीवन दा। तो अज्ज अस किस लेई कट्ठे होए आं? इस आत्मा लेई, इस आत्मा लेई कट्ठे होए आं, जेह्ड़ी मरदे मरदे बी गुरु गुरु करियै मरी, मरदे मरदे बी गुरु गी प्रणाम करियै गेई। ओह्दे दसमें पर ते में पुज्जी नहीं सकेआ, पर अज्ज मेरी भगवान अग्गें फरियाद ऐ, परमात्मा अग्गें, परमात्मा इस आत्मा गी जि'यां इत्थै सत्संग सुनदी ही, इ'यां अग्गें बी सत्संग दे लब्भे, अग्गें बी पंडाल सज्जे दा होवे, जित्थै सत्संगी रूहां बैठियां, उ'नें रूहें बिच जाई शामल होवे। में ते इ'यै फरियाद करना वाहिगुरु अग्गें। तो में अज्ज ओह् शरीर करियै साढ़े च नहीं ऐ, लेकिन ओह्दी आत्मा जरूर सुना दी। आत्मा नहीं मरदी। तो इस आत्मा लेई गै में अज्ज स्पैशल आया सत्संग करन। में पैह्लें इ'नेंगी आखेआ भई जे इक दो दिन बलगी लैओ ते में आपूं आऊं, क्योंकि मिगी पता हा कि एह्दा दुहार ऐ मेरे उप्पर, एह्दा रिण ऐ मेरे उप्पर। मी रिण समझदा हा। कैह्ली रिण समझदा हा कि मरदे मरदे आखियै कि गुरु दा सत्संग कराया, ते कर्जा नहीं होई गेआ मेरे उप्पर? ओह् अज्ज मेरा कर्जा मुक्का ऐ। अज्ज मी समझें कि मेरा रिण मुक्का ऐ। ओह्दी आत्मा गी शांति मिली होनी, ठंड पेई होनी कि अज्ज मेरे गुरु महाराज ने सत्संग कीता। तो मैं सो पंजाब जाना हा, इस आत्मा लेई गै मैं रुके दा। मैं आखेआ, अज्ज नहीं, कल जाना। तो हून जग बौह्ना 26 तरीक, 4 जनवरी धोड़ी विष्णु जग संत सम्मेलन कन्नै महापुरुषें दे प्रवचन सुनेओ, कन्नै यज्ञ दियां परिक्रमा करेओ, कन्नै संतें दियां कथां सुनेओ, रब दियां कथां सुनेओ। इस साला च इक बारी भगवान मेरे बेड़े औंदा, मी गाना ना, आ बड़ बेड़े, साला च 9 दिन मेरे बेड़े औंदा। मैं सच आखा ना कि साला च 9 दिन मेरे बेड़े औंदा। इ'नें दिनें दा गै इंतजार होंदा ऐ जिसलै ओह् मेरे बेह्ड़े औंदा ऐ। ते जेह्ड़े नौ दिन आवा दे न, हून 26 कोलू लेइयै ते 4 धोड़ी भगवान ने मेरे बेह्ड़े औना। तुस बी दर्शन करी लैओ। जि'यां केवट लोकें गी आखदा हा, "आओ मेरे राम दे दर्शन करो", तुस बी करेओ साला च। दिल दे मेहरमा, दिल दे साइयां, कदी आ वड़ बेह्ड़े। दिल दे मेहरमा, दिल दे साइयां, कदी आ वड़ बेह्ड़े। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, फिरने आं मैं हाय वांग शदाइयां। फिरने आं मैं हाय वांग शदाइयां। कीते आ कमली देआ साइयां। कीते आ कमली देआ साइयां, कदी आ वड़ बेह्ड़े, आ वड़ बेह्ड़े। दिल दे मेहरमा, दिल दे साइयां, कदी आ वड़ बेह्ड़े। तेरे जेहा वे सानू होर ना कोई, तेरे जेहा वे सानू होर ना कोई। ढूंढां मैं जंगल वेला रोई, ढूंढां मैं जंगल वेला रोई। ओ ढूंढां सारा जहान वे, नी मैं ढूंढां सारा जहान वे, कदी आ वड़ बेह्ड़े, आ वड़ बेह्ड़े। दिल दे मेहरमा, दिल दे साइयां, कदी आ वड़ बेह्ड़े, आ वड़ बेह्ड़े। रोज मैं कोठे ते काग उडावां, रोज मैं कोठे ते काग उडावां। इक वारी आई जा मेरे सतगुर साइयां, इक वारी आई जा मेरे सतगुरु साइयां। हाल बुरा आ साइयां, मेरा हाल बुरा आ साइयां, कदी आ वड़ बेह्ड़े, आ वड़ बेह्ड़े। दिल दे मेहरमा, दिल दे साइयां, कदी आ वड़ बेह्ड़े, आ वड़ बेह्ड़े। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे, मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारका नाथ साईं मेरे, द्वारका नाथ साईं मेरे। लाइयां दी लाज पाल वे, किते लाइयां दी लाज पाल वे। कदी आ वड़ बेह्ड़े, आ साढ़ियां। तैनू साढ़ियां यादां ने आइयां। तैनू साढ़ियां यादां ने आइयां। कदे आ वड़ वेह्ड़े होया। वड़ वेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां। कदे आ वड़ वेह्ड़े होया। वड़ वेह्ड़े। कदे नहीं मैं बंद करां अक्खां दियां बारियां। कदे नहीं मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केईं रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केईं रातां बैठ के गुजारियां। कमली देआ साइयां। किते आ कमली देआ साइयां। कदे आ वड़ वेह्ड़े होया। वड़ वेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां। कदे आ वड़ वेह्ड़े होया। वड़ वेह्ड़े। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरने आं मैं हाय वांग शदाइयां। फिरने आं मैं हाय वांग शदाइयां। किते आ कमली देआ साइयां। किते आ कमली देआ साइयां। कदे आ वड़ वेह्ड़े होया। वड़ वेह्ड़े होया। वड़ वेह्ड़े होया। वड़ वेह्ड़े। मोरी वाले महात्मा, मोरी वाले महात्मा, किते आ साडे वेह्ड़े होया। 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 साडे वेह्ड़े। बस सालो साल मेरे वेह्ड़े औंदा 9 दिन, ते फिर ओह्दे दर्शन करियै गुजारा करना। आओ, हुन सारे आरती करी लैओ, भगवान इस आत्मा गी, रूह गी ठंड पाए। हे गिरधर तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी वंशी मेरो मन मोहे। प्यारी वंशी मेरो मन मोहे। देख युगल छवि बली बली जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पां, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी, ललितादिक सब सखियां प्यारी, श्री ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं, श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री गुरुदेव के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। मैं वास सदा वृंदावन पाऊं, श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। कुलदेव।